जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप जम्मो झन के आपके अपन यूट्यूब चैनल गीतू साहू म। त संगवारी हो, आज मैं फिर से निकल गई हूँ घूमे जाए बर। छुट्टी रहिस आज इत्तेफाक से, त फिर हमन आ गए हन माँ बमलेश्वरी दर्शन करे बर। देख सकते हो पीछे में है माता रानी के मंदिर। और अभी हमन ट्रेन से पहुँच गए हन। ओकर बाद देख सकते हो सब एकदम मस्त अभी। गाइस, मैं घर से रेडी होके आई हूँ और देख सकते हो ये लोग कैसे रेडी हो रहे हैं। मैं जैसे हूँ वैसे ही। इतना धूप हो रखा है, फिर भी क्या करें, रेडी होना तो छोड़ नहीं सकते हैं। तो इधर अभी डिजाइनर। त संगवारी हो, फाइनली रेडी हो गए सब झन मन ह, देख सकते हो। अब हमन निकलत हन यहाँ रेलवे स्टेशन से माता रानी के मंदिर जाए बर, और बाकी मन तो पूरा आगे निकल गए हैं और पीछे मेरे मन आवत हे। अभी भी स्लो मोशन में चलत गाइस, धूप तो अच्छा खासा होवत हे। तो फिर चलो बने रहो आप मन भी, पहुँच के आप मन भी दर्शन कराथन माता रानी के। त बने बने रेडी हो, ये नहीं ला हंस करके हमेशा जिद करथे पुराना ब्लॉगर हमारी वर्मा जी। देख सकते हो, अच्छा धूप में आ गए हैं। अब सीढ़ी चढ़े के बाद पता चली कि का हालत है हमर मन के। त आप मन भी ब्लॉग में बने रहो, काबर हमर साथ साथ आप मन ला भी सीढ़ी चढ़े ला पड़ही। ठीक है जी? हाँ, बिल्कुल। आप मन ला दर्शन कराबो हमन। देखो, देख सकते हो साइड में मस्त माता रानी के प्रसादी और चुन्नी उन्नी बढ़िया लगे गए हैं। ले लिए आंटी। तो देख सकते हैं, और इधर भक्तगण आ रहे हैं, जा रहे हैं, सड़क भी लगी हुई है। और अपन दोनों, हम दोनों आ गए हैं आगे, बाकी वो लोग नारियल वारियल। तो संगवारी हो, यहाँ से जा सकते हो, जेमन पैदल यात्रा नहीं करना चाहे, ओमन यहाँ से डायरेक्ट माता रानी के मंदिर, जो कि ऊपर में दिखत हे, वहाँ पे जा सकते। उड़न खटोला में ओदे जाते थे वैसे भी, बट हमन तो जाबो पैदल। तो फिर चलो बने रहो आप मन भी। चलथन, कितना सीढ़ी है, 1100 सीढ़ी है कहे समथिंग, और तेज धूप में निकले हन आज। तो कोई नहीं, पता तो नहीं चले वैसे धूप के, इतना अपन अलग ही मजा है। ये देख सकते हो, सवारी मन जाते थे। अभी से हाल बेहाल हो गया है। तो संगवारी हो, फाइनली सीढ़ी स्टार्ट होथे यहाँ पर माता रानी के, और ये हम चढ़ गए सीढ़ी, चढ़ना स्टार्ट कर दिए हैं। सीढ़ी का काउंटिंग करना दोस्तों, कितना सीढ़ी है, ठीक है। तो बोला जाता है यहाँ पे 11,000, 11,000 ही है क्या? तो पता नहीं संगवारी हो कितना है एक्यूरेट हो। तो देख सकते हो, मैं थोड़ा से ना आगे चल के आप मन मोर फ्रेंड मन के हालत दिखा दो। अभी से सब थक गए। संगवारी हो, देख सकते हो, एक नंबर। 10 सीढ़ी, 10 सीढ़ी चढ़े नहीं है वो, हालत देख सकते हो। इतना सीढ़ी है, मत बता, मैं चढ़ ही नहीं पाऊंगी। ये दादा। इतना सीढ़ी है, मत बता, मैं चढ़ ही नहीं पाऊंगी। बैठ गए। संगवारी हो, मैं छाता रखे बर बैठे हुए, मन पता नहीं का बता। तो यहाँ पे पुलिस दीदी मन भी अपन पूरा पूरा सहयोग प्रदान करत हे भीड़ ला मेंटेन करे बर। कैसे दीदी? दिन भर धूप में कड़ी मेहनत अहू मन करत हे हमर मन बर। तो फिर आप मन भी आत हो तो मस्त आराम से दर्शन करो माता रानी के, और ओकरो मन के सहयोग करो ताकि अहू मन खुश रहे, आप मन के भी दर्शन बहुत आसानी से हो जाए। तो फिर चलो चलथन दीदी। अउ ये दीदी मन पूरा अपन सफाई में सहयोग प्रदान करते थे, चढ़ैया मन चढ़ते हैं और ये मन अपन सफाई अभियान भी चालू रखे हैं, काबर कि कतनो श्रद्धालु मन आथे डेली डेली, तो फिर ओकर मन के भी साफ सफाई पूरा ध्यान रखे गए यहाँ मंदिर द्वारा। और संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो माता रानी के मंदिर जो है वो पूरा चारों दिशा से पहाड़ के बीच में घिराए हवे। और अभी तो आधा का आधा नहीं, यहाँ भी बहुत दूर रास्ता जर्नी तय करना है, तो फिर चलो बने रहो आप मन भी। संगवारी हो, बाकी मन सब कहाँ नहीं जाने, बस दो झन बचे न अभी, दो तीन झन मन आगे है, दो तीन झन मन, मतलब बहुत झन मन पीछे है, हमन दोनों झन अभी बीच में हवन। और एक थोड़ा से बैठे के एक मस्त एक तो बना दे, तो एकदम थोड़ा से पंखा, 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 पंखा हवा में थोड़ा से बैठे हैं ना, देख सकते हो कितना पब्लिक मन बैठे। अब ये भैया शायद मन्नत मांगे रहिसे, त ओह हर सीढ़ी मन में पूरा कपूर जलाते हुए माता रानी के मंदिर में जावत हावे। चलो एक बार जयकारा लगाओ, बहुत देर हो गए, शांति से चलत हो। जय। दम ही नहीं है आवाज, आवाज में दम नहीं है संगवारी, एकर मन के एकदम से। अब मैं बोला, बोलिए बमलेश्वरी मैया की जय। अरे हमन एकदम पहुंचने वाला है मंदिर के पास में। 150 सीढ़ी बची। 150, आई? 150 सीढ़ी बची। 150 सीढ़ी, 150 सीढ़ी। आओ बच्चे, अभी गलतफहमी में रहना मन कि हम पहुंचने वाला है। तो मतलब बहुत सारा सीढ़ी पार हो चुके हैं, अभी 150 सीढ़ी बस बचे हैं। और मैं आप मन ला पहाड़ से व्यू दिखात हूँ, इतना प्यारा नज़ारा है नीचे के। तो संगवारी हो, आप मन भी देखो, एकदम प्यारा नज़ारा यहाँ से। साइड में उड़न खटोला भी चलत हे, जहाँ से डायरेक्ट आप मन नीचे से ऊपर आ सकते हो लिफ्ट के जैसे। और देख सकते हो, मस्त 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 दिखत हे नीचे का नज़ारा। जय, जय माता दी, जय माता दी, जय, जय माता रानी। पकड़ो, पूरा दिखा। तो गाइस, फाइनली पहुंचने वाला है, तो चलो अपन भी अब जाके सुकून मिली समझना, काबर कि अब माता रानी के पास है। चलो अपन भी। फाइनली हमन ला माता रानी के दर्शन हो गए और बहुत अच्छे से दर्शन करे के बाद अभी हमन थोड़ा से बैठे हैं, सब फोटो शूट करात हे। और जैसे हमन दर्शन करे माता रानी के दरबार में भीड़ और बहुत ज़्यादा बढ़ गई, देख सकते हो कितना गर्दी, श्रद्धालु मन के भीड़ बढ़ चुके हैं यहाँ पे। और मोर संगी मन तो मस्त फोटो खिंचात हे और ये मन्नत के धागा बांधत हे। संगवारी हो, हमन ह बैठ के मस्त आनंद लेबो, काबर कि एती देख सकते हो जो व्यू है ना, ओला यहाँ से ऊपर से बैठ के देखने में बहुत अच्छा लगत हावे। त कैसे लगिस आप मन ला वीडियो, कमेंट करके जरूर बताओ। और माता रानी के दर्शन भी आप मन फाइनली दोस्त, अब हम उतर रहे हैं। चढ़ने के टाइम में इतना भीड़ नहीं था जितना उतरने के टाइम में हो गया है। एकदम ज़्यादा बढ़ने लगा है। इधर मेरा कैमरा नहीं जा रहा है, मेरा कैमरा उतना दूर तक नहीं जा रहा है गाइस, तो आपको उतना भीड़ भी तो देखने को नहीं मिलेगा, लेकिन बहुत ज़्यादा भीड़ हो चुका है। हम चढ़ रहे थे उतना टाइम तो कम ही था, अभी कुछ ज़्यादा ही भीड़ देखने को मिल रहा है। और इधर से व्यू देखते हुए हम सब बढ़ रहे हैं आगे धीरे धीरे। अब चलते हैं कहाँ? अब इधर भी कहाँ? छोटे मंदिर। तो ये है माता रानी के दरबार का यज्ञ स्थल, यहाँ पे होता है हवन वगैरह का कार्यक्रम। बना के, हमारा फोन ही अच्छा नहीं तो क्या ही बनाएंगे। संगवारी हो, देख सकते हो, उलन खटोला में हम ना जाबो कि सोचत रहेन, बट नहीं गेन वाला बात है। तो देख के मजा लेवत हन। और उतना धूप में भी जानते तो हो, लड़की मन के पहली काम मेकअप और दूसरा काम फोटो। जैसे कि देख सकते हो, फोटो खिंचाई के काम अभी चलत है संगवारी हो। इतना ज्यादा धूप में भी दर्शन कर रही, मस्त उतर के, वो सब लाइन लगा है एक एक करके, ओ कहात मोर खींचू, ओ कहात मोर खींचू। और एती हमन उलन खटोला देख देख के मजा लेवत है। ऐसा ओ। वाकई में यहाँ से व्यू भी इतना प्यारा है गाइस कि देखने का मन ही कर जाता है। आ रहे हैं, आ रहे हैं। हाँ, क्या लिए गाइस? ओ, माता रानी जी की मूर्ति। सो गाइस, देख सकते हैं, मेला जैसा माहौल तो यहाँ पे आपको मिल सकता है रास्ते में ही। हाँ, वही तो, रास्ते में ही पूरा मेला का माहौल मिल सकता है। एक से एक सामान है यहाँ पे, और ऊपर से बॉक्स, मतलब म्यूजिक के आनंद लेते हुए आप शॉपिंग कर सकते हैं यहाँ पे। करने वाले मेरे फ्रेंड लोग कर रहे हैं और मैं तो वीडियो बनाते हुए आगे चल रही हूँ। इतने लोग का शॉपिंग हो चुका है तो हम सब आगे जा रहे हैं। बाकी तो आधा बीच में उतर गया, मैं सोच में पड़े हैं कि कुछ खाबो कि नहीं खाने। कुछ खाने वाला हो? हाँ, खाने वाला है तो मैं खा सकते हैं। अभी दो चार जन ऊपर में ही है, कुछ सामान लेते हैं सब पीछे। भानु बोल रही है कि सरिता बेचारी अकेली हो गई है कि क्या काम करने। दोनों चलते हैं। अउ आधा मन ह बैठे हे ए साइड, बैठ के मोबाइल चलाथे संगवारी हो। यहाँ भी मोबाइल, मतलब मंदिर आए हैं, वहाँ भी मोबाइल ले देख सकते हो। थक गए दोस्तों, हम लोग बैठे बैठे थक गए। अब थोड़ा सा मोबाइल टाइम। अभी आए नहीं है, दो चार लोग बचे हैं, तो फिर हम लोग वेट कर लेते हैं उन लोग का भी, तो छूट जाएंगे, है ना? हाँ, वेट करना जरूरी है दोस्तों, साथ में आए हैं तो। साथ में चलेंगे। संगवारी हो, फाइनली हमन दर्शन करके उतर गए हन लास्ट मंदिर के, मतलब नीचे उतर गए हन। अब हमन जात हन चेतिका घर, काबर के डोंगरगढ़ गाँव से है ना, तो फिर ओकर यहाँ जात हन। देख सकते हो हमन कैसे चढ़े रहे हैं, ऊपर से हालत है। एक एक करके बोलो रे। बाय गाइस। हो ना जी। अब मोर बारी हरे गाइस, हमन बहुत इंतजार करवाते। कैसे हालत में उतरे रहे हैं ना, कैसे दिखत कैसे हालत में चढ़े रहे हैं, तो कैसे उतरे के बाद कैसे दिमाग काम करना बंद कर दे। नहीं काटना, नहीं काटना। संगवारी हो, देख सकते हो। तो संगवारी हो, सरिता बोलना चाहत हे। जैसी थी वैसी गाइस। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे, मतलब आप मन ह कमेंट करके जरूर बताहू, और कमेंट में जय माता दी जरूर लिखहू। तो संगवारी हो, यहाँ पे है भंडारा, बट हमला थोड़ा जल्दी है, तो का करबे, मन मार के यहाँ से निकलत हन, काबर कि हमर मन बर खाना बनवा चुके हैं हमर संगवारी अपन घर में। तो वो बोलत हे कि यहाँ लेट करे से अच्छा है कि जल्दी घर पहुँचो, मम्मी मन वेट करत हे करके। तो फिर चलो चलथन ओकर यहाँ। त संगवारी हो, हमन निकल गे हन हमर संगी घर जाए बर। अउ देख सकत, वहाँ देख, छाता ला। गाइस, मतलब मैं हाँ बताना चाहत हूँ, कतना धूप हे कि तब तो जानही का छाता रख दे, सब हम घूमत हे कहीं। हाँ, हाँ, ओकर से हाँ, अच्छा हाँ। थोड़ा तो सब संगवारी हो, सब ना गवैया हरन, लेकिन का करबे, रायपुर शहर के अतना ज्यादा नशा चढ़ गे कि सब मन छाता लेके घूमत हे, आ दे। अउ आ दे लास्ट वाले में तो कहाँ पीदी हो गए। धूप से बचे बर संगवारी हो, धूप से बचे बर ना, मन एकदम फोन में लग गए हे ताकि धूप के एहसास मत होए करके। अउ बस हमन ह पहुंच गए हन अपन संगवारी के गांव में। अच्छा लगा तो संगवारी हो? आवाजे नहीं, एको कन दम नहीं है आवाज में। बहुत अच्छा लगत हे, जोर से बोलो। जय माता दी। संगवारी। संगवारी हो, गीतू ल भी छाँव दिखा देथों, फिर ओकर गाइस मन पहचान नहीं पाही, मोर गीतू रहे करके। त चेतिका जी, बतावा, कितना दूर अउ बचे हे? बस 2 मिनट, वो दिख रहा है, आप देख सकते हो। अच्छा, ये दिख रहा है, कौन से घर हरे? कौन से घर हरे, हम नहीं जानन संगवारी हो, बस दिख रहा है। अभी बस हम एंट्री करेंगे इनके यहाँ, क्योंकि घर में मम्मी बहुत टाइम से वेट कर रही है ना जी। अब्बड़ देर के सुरता करत हे, कतिक देर रही ऐसे करके। और तो पूरा बोले जाए तो आज चेतिका के लेकर लोकरहिन जात हन, ऐसे हो गए, बड़ जन हो गए ना मन हा। कैसे मजा आथे पैदल यात्रा वाला लोकरहिन जाए में? हाँ, तो चलो जल्दी घर में पहुँचना। फाइनली पहुँच गए हो संगवारी मन, पहुँच गए हो। त संगी हो, हमन पहुँच गए न अपन संगी यहाँ। ये अब जाके सुकून मिला। और ये इसमें एक स्कीम बताता हूँ, अगवा के जाबो, जल्दी रेस्ट करे मिलही, पीछे पीछे मत जा जाए। हाँ, सही बात। ये दे आगे को सगा सोदर मन ह। ओमन बर कहत चकन लोटा में पानी धर धर के लावत हे। यार, ये अतना सारा बेटी मन आज कई ककरा से लोटा से लोटा पानी निकालन हे। अउ दादी के संगवारी हो देख सकते, ये दे एकदम मस्त। यार, डेरा मिलिस अउ तुरंत बैठ के संगवारी हो देख सकते हो, आ दे एक से एक। तो भुक्खड़ समिति मन बैठ गए खाए बर। हाँ, वो वाला चटई समिति है, का? चटई समिति रहिसे, अभी भुक्खड़ समिति। सब जन बैठ के देख सकते हो, वो दे, माँ मस्त घर वाला बड़े बड़े स्पेशल पापड़ बनाए हैं। कैसे यार? धर नहीं सकत, अब तक वजन है। अब इतनी चालू हो गई आवाज, कचर, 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 कचर। एकदम मस्त इंतजाम करे हे माँ मन हा। चेतिका जी खाना परोसते हुए अपने घर में आज। अहो भाग्य सबके कि आज हम अपने फ्रेंड यहाँ आए हैं, है ना? कैसे सरिता, ते जनी बुला हस, खात हस, खा रहे हस। कैसे साहू सिस्टर मन हा जनी बुला हो खाल बैठ गयो हैं? साहेब बंदे की साहेब नहीं किए सब भाई। खा रहे संगवारी हो, अब जय बोलात हे। अब अधूरा जूठा कर दिस, तब वो आ जय बोलावत हे। भानु बने लागिस, मीठा है मस्त। घर वाला खाना भी, वो भी घूमे ला बेटा बाहर जगह में, है ना? चल संगवारी हो, मैं भी भानत खात हूँ, बहुत टाइम हो गया, भूख लगा थी, खाया जाए। वीडियो हम बाद में बनाते रहेंगे। तो संगवारी हो, पेट पूजा हो गए का? का डिस्कशन चलत हे, जहाँ चार लेडीज सकलाइस नहीं है संगवारी हो, कि चालू हो जाथे। देख सकते हो वहाँ एक से एक, वहाँ दे। संगवारी हो, खाए के बाद सौंफ अउ का कथे, मिश्री खाए जाथे ना, तभी ओला दिस हे दे हा संगवारी हा। त पेट एकदम फुल हो गए, एकदम मस्त वाला खाना पीना खा के, है ना। त अब हम तो थोड़ा बहुत रेस्ट करते हैं, आप लोग भी रेस्ट कीजिए। वीडियो देख के मजा आया होगा तो वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक, कमेंट, शेयर कीजिए और नेक्स्ट वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कीजिए। तो so thanks for watching. Say guys bye. Bye.